भैया हम गायक अविनाश राजा रउआ लोगन से विनती बा कि बबुआ आयास के रउआ लोगन मदद करी और जहाँ से जहाँ तक हो कि बबुआ के इलाज हो जाए रउआ लोग मदद करी बबुआ आयास के। डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी। मिक्स बाय जय हो डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो भवानी। कैसे बचाई बबुआ के जिंदगी, कैसे बचाई बबुआ के जिंदगी, मानवा में उठत सवाल बा। 16 करोड़ रुपया के सवाल बाए विधाता, कैसे बचाई बबुआ के जिंदगी, कैसे बचाई बबुआ के जिंदगी, मानवा में उठत सवाल बा। 16 करोड़ रुपया के सवाल बाए विधाता। विकास मटियार कला सीतामढ़ी। मिक्स बाय जय हो डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो भवानी। बेच देहब गहना गुड़िया चाहे घर द्वार हो, पूरी नहीं इतना रुपया बानी हम लाचार हो। बेच देहब गहना गुड़िया चाहे घर द्वार हो, पूरी नहीं इतना रुपया बानी हम लाचार हो। कैसे कटे बबुआ बिना जिंदगी, कैसे कटे बबुआ बिना जिंदगी, मानवा में उठत सवाल बा। 16 करोड़ रुपया के सवाल बाए विधाता। मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। मिक्स बाय जय हो डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो भवानी। कायक विनाश करे सबसे गुहार हो, बबुआ आयास पर कदऊ उपकार हो। हाथ जोड़ के विनती करता भैया कि बबुआ इसके रउआ लोगन हम सब मिलकर मदद करी। अभिषेक विकास करे सबसे गुहार हो, बबुआ आयास पर कदऊ उपकार हो। माई कैसे रही बबुआ बिना, माई कैसे जी बबुआ बिना, सोची सोची ओकर बुरा हाल बा। 16 करोड़ रुपया के सवाल बाए विधाता।